भारत अमरीका बश्कार लग्गी 2+2 गल्लबात, रणनीतिक सरबंधें दे विस्तार ते पच्छमी एशिया दी स्थिति ही चर्चा दा केंद्र। जिच्चर बन्ने पर आईटीबीपी ते सेना तैनात ऐ, उन्ना चिर मुल्खा दी 1 इंच जमीन पर नेईं करी सकदा कोई कब्जा, आईटीबीपी स्थापना दिवस पर आखेआ अमित शाह होरें। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अखनूर दे गौरमेंट आयुर्वेदिक अस्पताल च धन्वंतरी हुंदी प्रतिमा दा कीता अनावरण, लोकें गी आयुर्वेद दे फायदे कन्नै करवाया अवगत। ते मुल्खा च अज्ज धनतेरस ते धन्वंतरी जयंती मनाई जा करदी ऐ। उत्साह कन्नै देआली ते धनतेरस दे मौके सुन्ने दी खरीदारी च आई बड़ी मती तेजी। नमस्कार, डोगरी खबरें दे बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ। हुन पेश न खबरां विस्तार कन्नै। भारत ते अमरीका दी तरफा अज्ज अपनी वैश्विक रणनीति हिस्सेदारी गी रक्षा उत्पादन, महत्वपूर्ण धातुएं ते उच्च टैक्नोलाजी राहें बधाने बारै व्यापक सतह दी गल्लबात कीती गेई। गल्लबात मुक्ख रूप कन्नै इजराइल हमास टकराव ते भारत प्रशांत क्षेत्र च चीन दी तरफा बनाए जा करदे दबदबे पर केंद्रित ही। अज्ज भारत ते अमरीका बश्कार 2+2 मंत्री सतह दी गल्लबात रूस यूक्रेन युद्ध कारण पैदा होई दी भौगोलिक स्थिति पर पच्छमी एशिया च इजराइल ते हमास बश्कार टकराव दी पृष्ठभूमि पर आयोजित होई। इस बैठक च अमरीकी प्रतिनिधिमंडल दी अगुवाई विदेश मंत्री एंटोनी ब्लिंकन ते रक्षा मंत्री लॉयड ऑस्टिन होर करै करदे हे, जेल्लै भारत दे विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर ते रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें भारती दल दी अगुवाई कीती। Seen a growing convergence of strategic interests and enhanced defense, security and intelligence cooperation. Defense remains one of the most important pillars of our bilateral relationship. Your visit to India is at a time when India and US are closer than ever before. Together, our diplomats, entrepreneurs, and students are expanding our partnership in new domains, including clean energy, artificial intelligence, and semiconductors. Our increasingly strong ties give us all hope for the future of this partnership and for our common efforts toward a more secure world. केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें आखेआ ऐ जे जिन्ने चिर तोड़ी भारत तिब्बत सीमा पुलिस यानी आईटीबीपी ते सेना दे जवान बन्ने पर तैनात न, उन्ने चिर मुल्खा दी 1 इंच जमीन पर बी कोई कब्जा नेईं करी सकदा। मंत्री होर अज्ज देहरादून च आईटीबीपी दे 62वें स्थापना दिवस पर लोकें गी संबोधित करा करदे हे। इस मौके पर उ'नें मुल्खा दी सुरक्षा लेई सरहदी इलाकें दे विकास पर जोर पाया। उ'नें आखेआ जे 2014 तोड़ी भारत चीन बन्ने पर सालाना औसतन खर्चा 4000 करोड़ रपेऽ हा। श्री शाह होरें दस्सेआ जे पिछले 9 ब'रें दौरान केंद्र सरकार दी तरफा इस खर्च गी बधाइयै 12,340 करोड़ रपेऽ करी दित्ता गेआ ऐ। श्री शाह होरें अग्गें आखेआ जे जम्मू कश्मीर च दफा 370 खत्म कीते जाने पर मुल्ख आतंकवाद पर पूरी चाल्ली काबू पाने च कामयाब रेहा ऐ। हम यश गाथा लिखने में फिर से एक बार सफल हो। आज जो हिमवीर सीमा पर तैनात है, शायद उनको मालूम नहीं है कि दीपावली के दिन पर जब देश का नागरिक अपने घर में उजाले के लिए, अपने घर के स्वास्थ्य और समृद्धि के लिए एक दिया जलाता है, तब एक दिया सरहद पर तैनात हमारे जवानों के लिए भी जलाता है। विदेश मंत्रालय ने दस्सेआ जे पाकिस्तान दी तरफा हाल च गै कब्जा लाइन पर कीती गेदी खलाफवर्जियां ते अंतर्राष्ट्रीय बन्ने पर कीती गोलाबारी दियां घटनां दो पक्खी समझौते दी खलाफवर्जी न। मंत्रालय ने प्रवक्ता अरिंदम बागची होरें आखेआ जे संघर्ष विराम दी खलाफवर्जी ते अंतर्राष्ट्रीय बन्ने पर गोलाबारी, बन्ने पारा घुसपैठ ते केई बारी ड्रोन कन्नै कीती गेदी गोलाबारी, एह् सब्भै दो पक्खी समझौते दी खलाफवर्जी न। उ'नें दस्सेआ जे मामले म्हेशा चुक्के जंदे न ते पाकिस्तान सामनै बी रक्खे जंदे न। जंदे कल सांबा जिले दे रामगढ़ सैक्टर अंतर्राष्ट्रीय बन्ने पर पाकिस्तानी रेंजरें आसेआ बिजन भड़काने कीती गेदी गोलाबारी च बीएसएफ दा इक जवान जख्मी होई गेआ, जेह्दा बाद च गंभीर जख्में कारण शहीद होई गेआ। पिछले 3 हफ्तें दौरान पाकिस्तानी रेंजरें आसेआ कीती गेदी संघर्ष विराम दी एह् तीसरी घटना ऐ। जम्मू कश्मीर पुलिस दी खास जांच एजेंसी एसआईए ने आतंकवाद फंडिंग दे चला करदे मामले दे सिलसिले च अज्ज प्रदेश दी नेकां थाह्रें पर छापे मारे। एह् छापे कश्मीर वादी दे श्रीनगर, अनंतनाग ते पुलवामा जिले च मारे गे। एजेंसी तरफा जंदे बुधवार गी बी छापेमारी कीती गेई। इस्सै दौरान एसआईए ने अज्ज नशीले पदार्थें दी तस्करी ते आतंकवाद दे गठजोड़ सरबंधी इक मामले च पुंछ दे करमारा इलाके च छापे मारे। करमारा इलाके च एह् छापेमारी इस म्हीने दी 20 तरीक गी एसआई दी तरफा हिमाचल च गिरफ्तार कीते गेदे तस्कर मोहम्मद इकबाल दे घरै पर कीती गेई। पुलिस ने दस्सेआ जे इस्माइल दीन दे पुत्तर मोहम्मद इकबाल दे घर कीती गेदी छापेमारी दा सरबंध नशे दा कारोबार करने आह्ले उ'नें लोकें कन्नै ऐ जि'नेंगी कब्जा लाइन पर नशीले पदार्थें समेत सेना ने गिरफ्तार कीता हा। पुलसा ने दस्सेआ जे इंस्पैक्टर दी अगुवाई आह्ली एसआई दी टीम ने छापेमारी च बरामद मोबाइल फोन ते बैंक बैलेंस दा मुआयना कीता ऐ। सूचना ते प्रसारण मंत्रालय ने महत्वपूर्ण डिजिटल प्रचार नीति 2023 गी मंजूरी दित्ती ऐ तां जे केंद्री संचार ब्यूरो, जेह्ड़ा भारत सरकार दा प्रचार उप विभाग ऐ, ओह् डिजिटल क्षेत्र च प्रचार करने जोग ते कन्नै सशक्त बनी सकै। एह् नीति केंद्री संचार ब्यूरो ते उस मिशन लेई बड़ी महत्व आह्ली भूमिका निभाग, जेह्ड़ा केंद्र सरकार दियें स्कीमें, नीतियें ते प्रोग्रामें दी जानकारी डिजिटल क्षेत्र च देने लेई चलाया जाग। इस नीति राहें एह् ब्यूरो ओटीटी प्लेटफार्म ते वीडियो ऑन डिमांड प्लेटफार्म लेई एजेंसियें ते संगठनें दा पंजीकरण करने जोग बनी जाग। इंटरनेट वैबसाइट गी युक्तिसंगत बनाने दी प्रक्रिया दे अलावा ब्यूरो हून पैह्ली बारी मोबाइल ऐप राहें बी जन मुहिम चलाई सकग। संसद दा स्याले दा इजलास अगले म्हीने दी 4 तरीक थमां शुरू होग। 22 दिसंबर तोड़ी जारी रौह्ने आह्ले इस इजलास दौरान 15 बैठकां लोआइयां जाङन। एह् जानकारी संसदीय मामलें दे मंत्री प्रहलाद जोशी होरें अपनी इक सोशल मीडिया पोस्ट राहें दित्ती। उ'नें दस्सेआ जे अमृतकाल दौरान सरकार इक इजलास च विधायिका आह्ले कम्मकाज ते होर दूए मामलें पर चर्चा करोआना चांह्दी ऐ। एह्दे थमां पैह्लें सितंबर म्हीने संसद दा खास इजलास लोआया गेआ हा, जेह्दे च ऐतिहासिक महिला आरक्षण बिल पास कीता गेआ हा। अज्ज मुल्खा च आयुर्वेद दिवस मनाया जा करदा ऐ। इस सिलसिले च आयुष मंत्रालय तरफा मुक्ख समारोह हरियाणा दी पंचकूला थाह्रै लोआया गेआ। इस मौके पर केंद्री आयुष मंत्री सर्बानंद सोनोवाल होरें आयुर्वेद फॉर वन हेल्थ विशे पर आयोजित होने आह्ले समारोह दा उद्घाटन कीता। उद्घाटन परैंत समारोह गी संबोधित करदे होई मंत्री होरें आखेआ जे आयुष मंत्रालय तरफा शिक्षा, शोध, उत्पादें ते सेवाएं दे माध्यम कन्नै विश्व सतह पर इक संगठित आयुर्वेद वातावरण त्यार कीता जा करदा ऐ। श्री सोनोवाल होरें आखेआ जे आयुर्वेद दोआइयां साढ़ी ज्हारां ब'रें परानी संस्कृति दा इक हिस्सा न ते एह् समाज, शिक्षा ते जीवन शैली च म्हेशा मौजूद रेहियां न। श्री सोनोवाल होरें आखेआ जे नौजवान ते आम आदमी कारोबारी रूप कन्नै आयुर्वेद दोआइयां बनाने लेई स्टार्टअप कायम करी सकदे न। अज्ज धन्वंतरी जयंती पर अठमां आयुर्वेदिक दिवस मनाया जा 'रदा ऐ, जेह्दे तैह्त गौरमेंट आयुष कालेज अखनूर च इक समारोह च उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें भगवान धन्वंतरी हुंदी मूर्ति दी स्थापना कीती। इस समारोह च उपराज्यपाल हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर, जम्मू दे divisional commissioner, inspector general police, director Ayush ते प्रिंसिपल गौरमेंट कालेज बी मौजूद हे। समारोह दौरान भगवान धन्वंतरी हुंदी जीवन लीलाएं गी दर्शाया गेआ। इस मौके पर अपने संबोधन च आयुर्वेद दे बारे जानकारी दसदे होई पूरे देश च जयंती मनाए जाने दे महत्व गी उजागर कीता गेआ। उ'नें आयुष स्टार्टअप ऋषभ चोपड़ा दी उपलब्धियें बारै बी दस्सेआ। इस वर्ष आयुर्वेद दिवस अभियान के माध्यम से किसान भाइयों को जागरूक बनाना है। उनके पास ग्रीन गोल्ड है और मेडिसिनल प्लांट के प्रोडक्शन से उनकी आमदनी कई गुना बढ़ाई जा सकती है। डोडा दे जिला आयुष दफ्तर आसेआ जिला प्रशासन दे सैह्योग कन्नै डोडा शैह्रा च धन्वंतरी जयंती पर अठमां राश्ट्री आयुर्वेद दिवस मनाया गेआ। इस मौके पर आयुर्वेद चिकित्सा दा अभ्यास करने आह्ले माहिर ते सैह्योगी बड़ी मती गिनतरी च किट्ठे होए ते इस प्राचीन चिकित्सा पद्धति गी बढ़ावा देने पर चर्चा कीती। डोडा दे डिप्टी कमिशनर हरविंदर सिंह ते एसएसपी अब्दुल कयूम होरें सांझे तौर पर इस कार्यक्रम दे मुफ्त आयुर्वेदिक मैडिकल कैंप दा उद्घाटन कीता। समारोह च मन्ने परमन्ने दे आयुर्वेद डाक्टर ते विद्वान बी मौजूद हे ते उ'नें इस विशे पर जानकारी सांझी कीती। डोडा दे डिप्टी कमिशनर होरें रोजमर्रा दे जीवन च योग दे महत्व पर लोऽ पाई ते लोकें दा आह्वान कीता जे ओह् मकामी जड़ी बूटियें दी काश्त गी बढ़ावा देन। उ'नें दावा कीता जे औने आह्ले समें च आयुर्वेद दा महत्व होर बधी जाग। प्रमोट करते हुए हम जो प्राचीन हमारी साइंसेस हैं उनको प्रमोट करते हुए शायद हम अपने लोगों का कुछ भला कर सकें। अज्ज मुल्खा च आयुर्वेद दिवस मनाया जा करदा ऐ। इस सिलसिले च आयुष मंत्रालय तरफा मुक्ख समारोह हरियाणा दी पंचकूला थाह्र पर। आयुष मंत्रालय ने जम्मू कश्मीर दे पंज आयुष सेह्त ते वैलनेस सेंटरें गी नाब दी मान्यता दित्ती ऐ, जिंदे च जम्मू दे सुंजवां, फलाए मंडाल जम्मू ते दलपत दे जिब शामिल न। केंद्री आयुष मंत्री सर्बानंद सोनोवाल होरें जम्मू कश्मीर दे डायरेक्टर आयुष डाक्टर मोहन सिंह होरें गी इस सरबंधै च प्रमाण पत्र भेंट कीते। जम्मू कश्मीर च 571 स्टैंड एलोन आयुष डिस्पेंसरियें चा 456 दा दर्जा बधाइयै आयुष सेहत ते वैलनेस सेंटर च बदलेआ गेआ। इस ब'रे अप्रैल म्हीने थमां 32 लक्ख शा बद्ध मरीजें आयुष सुविधाएं दा लाभ लैता ऐ। भारत, जेह्ड़ा दुनिया दे सभनें शा बड्डे सुन्ने दे गैह्‌नें दा उपभोक्ता बजार ऐ, उत्थें दिवाली शा पैह्‌ले सुन्ने ते चांदी दी खरीदारी अज्ज धनतेरस उप्पर शानदार ढंगै कन्नै शुरू होई। अज्ज खरीदारी च जित्थें तेजी आई, उत्थें गै सुन्ने दे भाएं च कमी बी दिक्खने गी लब्भी। 24 कैरेट दे सुन्ने दी कीमतें च, जेह्ड़ा पैह्‌ले 28 अक्तूबर गी 63,000 रपेऽ तगर पुज्जी गेदा हा, ओह्दे च अज्ज 10 ग्राम पिच्छै 800 शा लेइयै 1500 रपेऽ तगर दी कमी दर्ज कीती गेई। धनतेरस गी हिंदू पंजांग च सुन्ने, चांदी ते दूई खरीदारी आस्तै शुभ ध्याड़ा मन्नेआ जंदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें लोकें दा आह्वान कीता जे ओह् देआली दे इस त्यौहार च 140 करोड़ लोकें दी मेहनत दा ध्याड़ा बनान। अपनी इक सोशल मीडिया पोस्ट च श्री मोदी होरें आखेआ जे उद्यमियें दी रचनात्मक ते अनथक मेहनत दी भावना ऐ, जेह्दे कारण लोक वोकल फॉर लोकल बनी सकदे न, भारत दी तरक्की गी होर मती रफ्तार हासल करोआई सकदे न। उ'नें मेद बन्नी जे एह् त्यौहार आत्मनिर्भर भारत गी होर मती गति देग। इक होर सोशल मीडिया पोस्ट च प्रधानमंत्री होरें इस गल्लै पर संदोख प्रगट कीता जे देआली दे मौके पर मुल्खा दा हर घर सरकार दी लोक कल्याण स्कीमें कन्नै जगमग करा करदा ऐ। केंद्री आवास ते शैह्री मामले दे मंत्रालय आसेआ राश्ट्री शैह्री आजीविका मिशन दे सैह्योग कन्नै शुरू कीता गेदा अभियान Women for Water, Water for Women पूरी कामयाबी कन्नै कल संपन्न होआ। इस अभियान दा मकसद पानी दे साधन, वसीले ते प्रबंधन च महिलाएं गी शामिल करना ऐ। त्र'ऊं दिनें च पूरे कीते गेदे इस अभियान च देश दे बक्ख-बक्ख हिस्सें च 14,000 शा बद्ध महिलाएं सक्रियता कन्नै जल दिवाली च हिस्सा लैता। इस अभियान च इ'नें सशक्त महिलाएं तकरीबन 500 जल शुद्धि संयंत्रें दा दौरा कीता ते घर-घर साफ ते सुरक्षित पीने आह्ली पानी उपलब्ध करोआने दे कम्में दी मुंढली जानकारी हासल कीती। जम्मू डिवीजन च सीतली, नगरोटा, रियासी ते उधमपुर च अभियान मनाया गेआ। श्रद्धालुएं गी लेइयै कटड़ा थमां जम्मू आवा करदी इक विंगर गड्डी JK02 AX 4681 अज्ज बडलै नुमाई च हादसे दा शिकार होई गेई। गड्डी च अट्ठ लोक सुआर हे, जिंदे चा इक 7 साल दे बच्चे दी मौके पर गै मौत होई गेई। इक महिला गंभीर तौर पर जख्मी होई गेई ते द'ऊं गी हल्कियां सट्टां आइयां न। जख्मियें गी इलाज आस्तै कटड़ा दे कम्युनिटी हेल्थ सेंटर च पजाया गेआ। सब्भै यात्रु दिल्ली दे दस्से जा करदे न। वाक़या बताते हैं। तो हमारे पास जो इंजर्ड लोग आए, ये चार लोग थे जो इंजर्ड आए, तो इसमें से एक कैजुअल्टी है, तीन जो हैं वो इंजर्ड हैं। दो को हमने ट्रीटमेंट दे के रवाना भेज दिया है और एक जो है वो आयुष मंत्रालय ने जम्मू कश्मीर दे पंज आयुष सेहत ते वैलनेस सेंटर गी नाब दी मान्यता दित्ती ऐ, जिंदे च जम्मू दे सुंजवां, फलाइक, खंडवाल, जम्मू दे दलपत ते जिब शामिल न। केंद्री आयुष मंत्री सर्बानंद सोनोवाल होरें जम्मू कश्मीर दे डायरेक्टर आयुष डाक्टर मोहन सिंह होरें गी इस सरबंधै च प्रमाण पत्र भेंट कीते। जम्मू कश्मीर च 571 स्टैंड एलोन आयुष डिस्पेंसरियें चा 456 दा दर्जा बधाइयै आयुष सेहत ते वैलनेस सेंटर च बदलेआ गेआ। इस ब'रै अप्रैल म्हीने थमां 32 लक्ख शा बद्ध मरीजें आयुष सुविधाएं दा लाभ लैता। मुगल रोड दे छत्तापानी रत्ता छंब हिस्से पर अज्ज बडलै ताजा बर्फबारी मगरा सड़का गी बंद करना पेआ। सड़का परा बर्फ साफ करने दा अभियान जारी ऐ। प्रशासन ने लोकें गी आधिकारिक जानकारी शा पैह्ले इस रस्ते नेईं जाने दी सलाह दित्ती। इस्सै कन्नै गै डोगरी खबरें दा बुलेटिन समाप्त होआ। देओ इजाजत, नमस्कार।